राम राम सा। आज मैं प्याज री कचौरी बणावां सा, चटपटी मैदा री। मैदो खाणो तो नी चाहिए, पण काई करां, कदी कदी तो स्वाद लेणो पड़े। स्वाद ज्यूं भी चिपड़ा समोसा खावां ज्यूं। इमें अजवाण घाली और नमक घालियो और थोड़ो सो तेल रो मोण घाल दो इमें। और बढ़िया गूंद र आटा ने एकानी कर दो। पछे आपां तेल घाल दियो, इमें जीरो राई, जीरो और अने हींग घाल दो। हींग घाल, जीरो और अने आखा धाणा घाल दो। पछे इमें प्याज घाल दो, प्याज घाल और बढ़िया भून दो एकदम, जिते बढ़िया भुनीजे जिते इने अकरा कर परा इने मसालो तैयार कर दो। पछे आपां इनी कचौरी रो शेप देवां, वो मसालो तैयार हो गयो आपणो। पछे आपां कचौरी बणा दो। वो देखो कितो दिखणे में कितो अच्छो है मसालो। वो आपां इनी प्याज में हमें ज्यूं आपां शेप देवणो चावां, ज्यूं शेप दे देवां। हमें आपां रोटी बेलां, हमें आपां रोटी बेलां, इमें आप ज्यूं देवणो चावो ज्यूं प्याज रो, कचौरी बणावां सा, पण प्याज रो आपां लसण, आपां नी समोसो भी बणा सकां। इने आपां जेड़ो शेप देवणो चावां जेड़ो बढ़िया है। जको देख लीजो और कमेंट करजो के केड़ी है। जको इने देखो आपां बणावां, समय कोनी, जको इतो अनी तळे जितो इतो समय कोनी हो। जको देखो मैं आपने पूरी डिटेल बता दी हूँ कि मसालो कीकर तैयार करनो। इने आपां यूं थोड़ो दबा देणो हाथा मूं, हल्का हाथ मूं दबा और थोड़ा हो सके तो खाडा भी कर दो इनूं चमचा मूं। जको इने बढ़िया शेप हो, इने बढ़िया तली जाए, बढ़िया अंदर तक हो जाए। पछे इने चटनी रे साथे तळ परा, चटनी रे साथे आप जीम लो। आ देखो सा तली वाली आ कचौरी है, आ चटनी है इनी धाणा री और पुदीना री।